आज का मामला ये है, रात नै हो झांकी में कूद के भाज गया। वो तो साधु ए कोन था, लाली लाया करता, लुगाई भी लाणी छोड़ री। प्रधान जी, अच्छा। न्यू बोला, मेरे को शेर पालने का शौक है। जो 2:30 बजे भाज्या रात नै, शेर पालने का शौक। तेरा तो हमने बहन देख्या ही नहीं माणस को। अरे डेरे में हमने टिक्की बिंदी लाली पाउडर तो पत्रकारां ने पाया है, आड़ै नहीं पाया कुछ भाई। वो हार्ड डिस्क वगैरह सारा सौदा काढ के ले गया। कैमरे कैमरे दिखे, जो उसका तंत्र है चलाण का, कुछ नहीं पाया। आड़ै मैं बताण लाग रहा, गायां का चून लाण खातर गाम में तै ल्याया चार कट्टे मांग के बाळक। प्रधान जी, किमें छोड़्या के ना छोड़्या? के? किमें छोड़्या किमें? भाई, या सुरजाई आळा टेम की, अच्छा। या जाळ जाळ दिखी मन्नै तो। अच्छा। गौशाला दी, म्हारी गौशाला पाड़ राखी है। मैं तो 7-8 साल में आया हूँ भाई, मन्नै तो ओ म्हारा आसण ए कोन दिखदा, बेरा नी के बनाया गया इसका। एक यो पहाड़ सा तो नया दिखे है, आड़ै बेरा नी के जुगाड़ सै, यो के करके गया है। प्रार्थना करी कि आप उनसे संपर्क करिए। जब उन साधुओं ने गवाही दी गांव के हक में कि कोथ गद्दी का हमने कोई जिम्मेवार नहीं बना रखा, ये गैर कानूनी है, ये कब्जा करें बैठे हैं। हमने सरकार में भी साबित करया, और जब सरकार में ये चीज साबित होगी कि ये कब्जाधारी है, फिर सरकार ने हमारी मदद भी करी। पिछला एक हफ्ता, 19 तारीख को सीएम राखी आया था, उससे लेकर के आज हम 27-28 तारीख में सरकार एक तरफी म्हारे कानी होगी थी। पहला सरकार एक तरफी कब्जाधारी कानी थी। ये रही पछली हिस्ट्री। आज का मामला ये है, रात नै हो झांकी में कूद के भाज गया। अगला गेट जड़ै को जाणा था, वो उस गेट का बाहरला ताला लाग रहा था, उस गेट के भीतर कुआड़ां का जड़ में सोफे ला रखे थे और सोफे नीचे कपड़े सूट रखे थे। हमने सारे भाई गया कड़ै को, फिर इसका मतलब तो अंडरग्राउंड दरवाजा इसका है। बाद में भंडार में एक झांकी खुली पाई जिसमें कोई छोटा बच्चा ही निकल सकता है। उस झांकी में को कूद के 3 बजे भाज गया भाई। अरे डेरे में हमने टिक्की बिंदी लाली पाउडर तो पत्रकारां ने पाया है, आड़ै नहीं पाया कुछ भाई। सोफे पड़े हैं कुछ, कुछ कापी पड़ी कोरी, और जो नए सारा सौदा ले गया। जो नए पीर बनाए, वो लिखित रूप में बनाए गए अब? अब जो हमारे पीर जी बनाए गए हैं, जहाँ 2000 में हमारा बाबा सुरजाई गुजरा था, उसके तक से लेकर आज तक हमारा मान खाली था। उनको मान भी दे दी गई, उनको पीर भी बना दिया गया। 2024 के बाद जो गद्दी खाली थी, 17 साल नंदाई नाथ भी रहे जिम्मेवार के तौर पे, मगर वो भी पीर नहीं थे। और अभी जो जताई नाथ जी आए हैं, इनको पीर बना के ही बाबा ने भेजा है, और ये आज इन्होंने आकर के चार्ज ले लिया। अभी 1-2 दिन में एक गाम की नगर की चादर देनी है। पहले बाब्या ने तो सारा अपनी चादर दे दी, अब और 26 तारीख ने अभी नगर की चादर देनी है, जिसमें कोथ गांव भी चादर देगा। और अब की बार 12 खाप की भी इच्छा है कि हम भी चादर देवां। तो वो 1-2 दिन में बाबा जिस दिन तारीख धरेगा, उस दिन इसका चादर दी जाओगी। वो 1-2 दिन में होगा प्रोग्राम। प्रधान जी, बार बार जिक्र होया करदा कि चारों तरफ कैमरे लग रहे, चारों तरफ कैमरे लग रहे, उनका वो हार्ड डिस्क वगैरह सारा सौदा काढ के ले गया। कैमरे कैमरे दिखे, जो उसका तंत्र है चलाण का, कुछ नहीं पाया। आड़ै मैं बताण लाग रहा, गायां का चून लाण खातर गाम में तै ल्याया चार कट्टे मांग के बाळक। गोरक्षक अलग से था वो तो एक। गोरक्षक कड़ै का गोरक्षक, तो गुंडा था गोरक्षक का नाम पे, और गुंडागर्दी करया करदा डेरे में। और सामान क्या क्या चोरी हुआ प्रधान जी? सामान क्या क्या चोरी भाई, सामान तो के के पावां, हमने पाया तो कुछ नहीं। आड़ै वीडियो में तो न्यू कहा करदे, आड़ै तो इतना सौदा है, समझदा ही नहीं, हमने आड़ै कुछ भी नहीं पाया। प्रधान जी, किमें छोड़्या के ना छोड़्या? के? किमें छोड़्या किमें? भाई, या सुरजाई आळा टेम की, अच्छा। या जाळ जाळ दिखी मन्नै तो। अच्छा। गौशाला दी, म्हारी गौशाला पाड़ राखी है, धूणा था, धूणे के गेट बंद कर रखे हैं। या के इसके के नाम है, सती में हम गहरा काढ्या करदे, उसका बेरा नहीं पट्या। मैं तो आज आया हूँ 7-8 साल में, बेरा नी के हुआ, निर्मला माई का आड़ै मंदर होया करदा, मूछ लिकड़ जांदे किसे बाळक का, उसके झाड़ू पोछा करया करदा, उसके मिट जांदे, वा भी कोनी। मैं तो 7-8 साल में आया हूँ भाई, मन्नै तो ओ म्हारा आसण ए कोनी दिखदा, बेरा नी के बनाया गया इसका। एक यू पहाड़ सा तो नया दिखे है, आड़ै बेरा नी के जुगाड़ सै, यू के करके गया है, पीसड़े इस पर तो ला रखे, और तो गाय तो छप्पर तळै मरण लाग रही। देखियो, हमारा दो चीजें मशहूर थी, तीन चीजें इस डेरे में ऐतिहासिक है। एक तो जो आपनै धूणा पाओगा, उड़ै जाल तळै धूणा होया करदा, वो बाबा लदाई गाम बसण तै पहला जड़ा वो धूणा 200-250 साल तक तो उस जाल तळै था, उस तै पहले भी बाबा लदाई का धूणा थप्या करदा। बाबा लदाई ही वो संत होया है हिंदुस्तान में, जिसकी परंपरा आज तक बढ़ रही है सारी। जितने भी ये आपनै डेरे दिखेंगे, चाहे अबोहर आला स्थल हो या और भी, उस जमाने में 700-800 साल पहले जब गाम बसण तै पहला आड़ै तपस्या करदा पाया, ओ धूणा मूंद राख्या भाई। दूसरी आड़ै बड़ी चीज, ऐतिहासिक चीज होया करदी, मैं दादा मेहराणा आला कुआ, वो भी कोनी, वो जोहड़ का नाम था, और वो भी कोनी भाई। आड़ै एक सदाव्रत होया करदा, जब भी शाम नै भंडारा खुलेगा, आड़ै रुक्का मारया जाया करदा, रोटी चालण तै पहला, सब तै पहला वो घड़े घड़ियाल बजांदे बाबे, आरती करदे, गैल्लां कुत्ते, कुत्ते रोया करदे, गैल्लां आरती करवाया करदे। उन्नी तुरत उस मौके रोटी गेरया करदे बाबे, एक रुक्का मारया करदे, गाम में कोई भूखा माड़ा हो तो दादा लदाई का भंडारा चालू है भाई। ओ बे, आड़ै इन माणसां नै रोटी कोनी पांदी, 100 तो कुत्ते खाया करदे आड़ै, आड़ै माणसां नै रोटी कोनी पांदी, ना ओ रुक्का मारया जांदा। जिस मौके, जिस दिन तै बाबे आड़ै तपस्या करण लाग्या करदे, ये तालाब है एक जोगी आला आड़ै, घाट तो बाद में बण्या था, सारे बाबे उड़ै कपड़े धोया करदे, नहाया करदे, वो खोद दिया। सारी पुराणी परंपरा तो खत्म कर रखी है भाई। देखो, इब आगे पीर जी आए हैं, ये किस आधार पर संभालेंगे? हमने तो न्यू लाग्या अच्छा साधु दिखे, इसमें साधु मता है, वो तो साधु है कोन था, लाली ला करदा, लुगाई भी लाणी छोड़ रही है। प्रधान जी, अच्छा तो अभी लाली टिक्की ले। अच्छा, बताओ, बाबा करता था। ताऊ जी, हिसाब किताब देण की कहो थे, अब लिया जो ठेके नै किल्ले दिए। अरे हैं। रात पाड़ के भाज्या है। अच्छा, कोई हिसाब किताब नहीं। भाज्या तो झांकी में कूद के भाज्या है। इब वो जैसे भाई के हिसाब की बात करें थे नहीं, वो दे जो भाई। अच्छा, कोई हिसाब किताब कुछ नहीं। धनोरी आला कल लाई वायरल, मतलब, हमने 4 लाख दे रखे, हम उसका गाम में जाके कह के आए थे, म्हारा रोला है भाई, के बेरा ऊँट किस करवट बैठेगा, खेत में ना बड़िए। और जे तगड़ी तगड़ी तेरी फसल होई पाई, और फिर भी फैसला यू आ गया, दूसरा जिम्मेवार आ गया, तो खड़ी फसल में बाबा ही गाय चरेंगी। उसका फिर भी नहीं समझ में आई। सारा गाम नै उजाड़न खातर जिद्दी लुआ कर बुआया करदा ट्रैक्टर में। कल भाज्या हो भी, कल 4 बजे हो भाज्या है, रात नै 3 बजे झांकी में कूद के यू भाज्या है। चंदा दान पात्र के वे सारे संभाल लिए, खाली हैं? वो तो बाबा देखेगा मेरे यार, के 10 रुपए ते छोड़ रखे होंगे तो कड़ी असल तो छोड़ नहीं रखे उसने। म्हारी तो बात न्यू है, एक समारा में तो भाई आया था, ट्रैली लिकड़ गई थी कुत्ती के ऊपर को, उसके बच्चे अंदर मर गए। वो आड़ै बाबा धोरै आ गया, भाई बाबा जी एम्बुलेंस दे दे या पशुआं आली, ये कुत्ती नै ले जाऊंगा मैं हिसार, या बच जाएगी नहीं या भी मरेगी, बच्चे तो मरे लिए इसके। ले बोला, मेरे को शेर पालने का शौक है। भैन जो 2:30 बजे भाज्या रात नै, शेर पालने का शौक। तेरा तो गांडू तो हमने भैन जो देखा ही नहीं माणस को, तो तेरा वर्गा नकली ही नहीं, दिन में जावे है। अच्छा, पर इस बात की कोई कानूनी कार्रवाई भी होगी उस पर से, कोई सजा हो, कोई धारा लगे? क्या की? उस पर जो ये काम कर गया, सामान चोरी करके भाज्या है, डीवीआर चोरी कर ले गया। चोरां गैल भावे नहीं पकड़िया करदे, चोरी चौधरी नै जांदा रहा करता ना, मेरा दादा काला पीर की मंडी या। इसे से किरा कितने लूट के भाज लिए, फेर न्यू आबाद हो जे है नगरी, मारा गदा गदा न भैन जो न्यू है नहीं, मेरा पीर पे इतना धन हो जाएगा, यो लोगां का भला करेगा। अच्छा, ये लास्ट